हंव, अउ मोर जमीन रिहिस हे, तेला मैं बेच के, 3.5 एकड़ रिहिस मोर जमीन, ओला बेच के मैं मकान बना, आप मन देखे होहू मकान ला। हाँ, बड़े वाले मकान। हाँ, अउ वो हे तिवारी हा, वो का बोलथे वो तिवारी ला? देवेश तिवारी। हाँ, वो तिवारी हा, वो दारी भी बोले रहेंव कि मोर 50 लाख के मकान बना, हाँ, 2 लाख के बनाए रहेंव, हाँ। त ओला कइसे, कहाँ पइसा पाइस ओमन हा? कहाँ से पइसा पाके, गरीब अन किथे, कहाँ के पइसा आइस, अइसे किथे, त मैं बतात हंव कि हमर जमीन रिहिस, 3.5 एकड़ जमीन ला, ओला बेच के बना, त मैं गलत कर डरेंव का दीदी? गरीब हंव त का पक्का में मोर रहे के अधिकार नहीं हे का? बोलथे सरकारे ला पक्का में रहे के अधिकार हे, हमन हा नहीं बना सकन का कुछ अच्छा से थोड़ा हे घर? जमीन ला बेचेन त बना ले। त वो हर हमेशा वो वायरल करा जाथे कि एकर पक्का मकान बनाए हे, कइसे बनाइस वो मकान? त हमन अपन जमीन ला बेच के बनान, बिगाड़ के बनाए हन। मोर बड़े बड़े लोग लइका हो गए हे, बर बिहाव के लइक, त महूँ हा बहू बेटी ला के तो इहे कर ला रख, इहे करहूँ कि तो बस गुजर बसर करहूँ कि तो बनाहूँ का दीदी?